राते दिया बुता के पिया क्या क्या किया। पवन सिंह हट जो यारवा पीछे ना त लहंगा में दाब के मुआदी। बतावे गोरी हमरा गन्ना के रस ए पियऊ पातर हो जइब। आज भोजपुरी फुहर शब्द से सजावल जाता, अश्लीलता परोसल जाता। बहुत ताज्जुब के बात बा कि इतना फुहरता अश्लीलता होकला के बाद भी व्यूअर के संख्या मिलियन में पहुंच जाता। वीडियो हमेशा ट्रेंडिंग पे रहता। तय में दोष केकर बा, लिखे वाला के, गाए वाला के, या देखे या सुने वाला के। वीडियो फैसला आपके करे के चाहिए। सवाल तमाम बाटे, फैसला आपके करे के चाहिए। हमरी भोजपुरी में ऐसन गाना बा कि सब गाना सुन के सीना गर्व से चौड़ा हो जाला। जैसे महेंद्र मिसिर, भिखारी ठाकुर, एगो मनोज तिवारी के गाना इंटरनेशनल लिट्टी चोखा, एगो और गाना कैसन बारे लक्ष्मण देवरवा। लेकिन आजकल के गाना सुनी सर शर्म के मारे झुक जाता। भोजपुरी हमार कहाँ से कहाँ चल गई, अजीब हाल बा। आज पवन सिंह, खेसारी लाल यादव अच्छा गाना गईले, गावत तारे। विरोध भइला के बाद अच्छी शुरुआत भइल। लेकिन आजकल हमारी भोजपुरी में सेंसर बोर्ड के मांग कइल जाता। सही बा, लेकिन एगो सवाल चुभता कि का बिना सेंसर बोर्ड के हमनी के अच्छा गाना नहीं सब परोस सकत मार्केट में। तो सेंसर बोर्ड की कोनो जरूरत ही ना रलक है अगर हमनी के अच्छा गईती जा, अच्छा गाना भोजपुरी समाज में परोसती जा। लेकिन ना सब लोग के सेंसर बोर्ड चाहिए, बिना सेंसर बोर्ड के तो अच्छा गाना गा ही नहीं की सकत। आजकल भोजपुरी इंडस्ट्रीज सभी लेडीजवन के आम बेचे पर लगा देले बा। कुछ दिन पहले लीची के भाव पूछल जात रहे, मर्दवन सके तब पुदीना बेचत रहे। ले ला पुदीना, सुना ए हसीना काज ने का ना। तो ठीके बा, इहे बाकी बा का देखे के मिली है दादा भोजपुरी समाज में। और छोटकन सिंगरवन के तो गावे के कोनो सुहुरे नहीं खे रे बकलोल बस। कुछ और गा के हिट होकर सना, सफा नहा धोवा के खेसारिये के पीछे पड़ गई बरस। एगो कौन दो गाना गईले रख रे, खेसरिया दामाद बना ले रे, कृति से शादी रचा ले रे। खेसरिया के बेटी सपनवा में, अरे जा सरे छोटका। कुछ और गा के हिट होगा सन। अगला वीडियो में फिर मिलब। नमस्कार, प्रणाम, जय हिंद।